शायर साले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। सरूर लहां थो मां तुंहिंजी यादि में घणो धणी, मां ठरी पवां थो तुंहिंजा नाला भलारा खणी। मुंझ मन जी मिटिजी वई ईअं, शाद मुंहिंजी दिलि बि थी पई ईअं। पोइ त नओं बनो मां थी पियसि तीअं, ॼण त अॾ जी मां घणो वियसि तीअं। ज़िंदगी में चहचटो मज़ो मिलियो, मुंहिंजे मन में को गुलाब आ खुलियो। 14 जो चंड दिलि ते आ खड़ियो, मुंहिंजो मेरो कल्ब अछो थी पियो। सुबुह जो सवेर उथी थो सॾियां, तोसां तुंहिंजे वास्तनि खे थो गॾियां। मां त तुंहिंजे प्यार ते पियो पॾियां, ख़्याल दिलि में पाक साफ़ थो अॼां। खंड खीर माखी खां मिठो मिठो, नाव तुंहिंजो मां वठां मिठो मिठो। फुल बि थो तॾहिं लहां मिठो मिठो, छो त तूं आ महिरबान मिठो मिठो। कलमो कुर्ब जो पढ़ियमि ठरी पयमि, शेर मां लॻो त ॼण तरी पयमि। ज़िक्र सां सुम्ही पयमि ठरी पयमि, ला इलाह वरी चयमि ठरी पयमि। साह में सुकून समायो घणो, आक़िबत खे आहे सजायो घणो। थींदो गुनाहनि जो सफ़ायो घणो, कुर्ब कुंभर आहे कमायो घणो। लहरेन लेखो नाहे को, जित कपर कनकारा। आछाड़ा अमीक जा अचनि ओभारा, उथी आसार वेर विढ़ंदे वेसरा। काल वधाई कन में जाॾा जंग जहाज़, तुंहिंजी अॼु तराज़ आहे आर अखियुनि में। मुलाहिज़ो मेहराण जो मोर में लाहे मुनाह, साम्हूं ॾी संभाल के सुम्हण आए सा। जागी जर मथां तारी वां तराज़ खे, तारी वां तराज़ खे मंझां मौज मलाह। दाहूं कन दरिया जूं उन्हीं जा आगाह, सूंह जी सलाह वठ त वेर लंघी वञनी। सूंहां सदियूं ॾियनि हिन दीवाने दरिया जूं, कोड़ा ओॾाई केन की रुगो सच सोदीन। अजज़ जे अध रात खे वखर वहाईन, साथ निभायो नींह साबित उन्हीं सेर मां। कर फुल फोटा पाराचा पाणे ठपाताऊं, कोठियूं क़ीमत संदियूं तर में ताकायाऊं। लाजन मंझ लतीफ़ चे ॿेड़ा ॿधाऊं, नज़र नबी ॼाम जो चढ़ंदे चयाऊं। जे छो ही छोड़ियाऊं से ॿेड़ियूं रखन ॿाझसी, विचीं जान वेही जर पलो पायां। तड़ ॿेड़ा घर सपरी ओसो ए पई, जीअं वणजारो सी वखरी सरहा सभेई। हुरमत साण हबीब जे